जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, अभी होत हे सुबह सुबह के टाइम, अभी गोलू ब्रश करके आवत हे। हाँ, अउ इतनी बार देखो संगवारी हो, पानी छनकत इतनी बार आए, अउ नहीं घाम भी उगे हवे एकदम के। रात के ना कल जम के पानी गिरे हवे, तो काखर काखर डहन पानी गिरे कमेंट करके बताहू। और आप मन ला मैं दिखात इतनी बार, देखे मन का बनात तेन ला। इतनी बार देखो खरबूजा खात खात खरबूजा चलत हे, इतनी बार काम चलत हे पूरा चिरो बोरो। ये का बनत हे संगवारी हो, तो कमेंट करके बताहू। कैसे चला गोलू? घर में भी ये तो यहाँ ले कागज हरे। अरे गोलू रोटी लेके रिसेन वाले हे। तो मन के काम अभी चालू हे। देखो, पंखा के मारे ज्यादा सुनात घलो नहीं होही। जेन जेन ला बेंजो जरूरत पड़ी ते कमेंट मारी। हाँ, जेन जेन ला जरूरत पड़ी ना संगवारी हो, ते मन कमेंट करहू। ऑर्डर बनना बोलो। ये बेंजो लगा रही तो हम तीन पूरा कर दो, हैं? गुरु। वो मैं कंप्लीट कर दूंगा पूरा। एक साथ। हरिया ला, हरिया जी। आहा, अब देखबे मोला काला काला मंगाही दे। हाँ, मैं नहीं जानो कहाँ का गई दिन। हाँ, नहीं, नहीं, कपाट नहीं खोले, कदे पहले है, वो लोग खेदारे लगे। अब ये है, ये कहाँ है रे? दिखा पूरा है। सही तो बोला था। तो नहीं, मन इतनी बार बने ही चलत है, इतनी बार ना एकदम हाथ पानी अउ ज्यादा बढ़ गया का गोलू? तो ना संगवारी हो, अभी मैं जाहूँ थोड़ा से खेत तरफ। तो चलो अपन ब्लॉग में बने रहो, खेत तरफ जाथन अभी। फिर आए के बाद फिर दिखा के मन ना बनाते हैं पूरा, चलते शिखर मन के काम हो। कैसे? खरबूजा खा दे, सुबह सुबह खा के खात हन तो अभी ब्रश करके खावा दे मन ह। तो चलो ब्लॉग में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, अभी ना, अब मैं ना जातो खेत जाहूँ। और इतनी बनाए देखो चॉकलेट। का चाहिए पानी? ये ले। इखर बर हरे चॉकलेट। हमन काली जर खाए हैं। हमन नान चुन दे कि देख हमें रिश्वत में। नहीं, चितू जी। काली जर ना संगवारी हो, पापा ना पाँच छह ठो लाए रहिस हे, पाँच ठो लाए रहिस हे। तो ना एक ठन खाए ना मन, एक गोलू के बांटा हरे। और चॉकलेट खाए बर रुके हम कहा? हाँ, चॉकलेट खाए बर रुके हम। आधा दी मोला की के। ले ला, ना। मशीन ला काटूं बीच से। एकदम, इसलिए मोर ठीक नहीं लगे। पटासी ला ना जी। एकदम बेकार है गौ ये यार। दे ना, मैं जल्दी खेत जाऊँ, माँ चल दे। खाऊँ, एकदम अच्छा लगता संगवारी चॉकलेट एकदम। ये दे। दे। 5 स्टार, do nothing. ये टूटत नहीं, चिंगम असन आइए और खो जाइए। ये साले बने नहीं लगी। खाबे का? एला बने नहीं लगी, लेकिन मोला अच्छा लगी से। ये 5। एक नंबर खा। 5 star chocolate. तो मैं हंसे धर के जाता, मैं जाता हूँ यहाँ, तो लाइट वाला बंद कर दे तुम। तो ना, माँ ना संगवारी कुछ काम है, खेत डहन पे गई, तो मैं भी जात हवो। तो चलो का काम है ना, तेला बता दिखाऊँ आप मन ला। ज़्यादा नहीं, 10-15 मिनट के काम है, फिर आहूँ मैं, हाँ। तो चलो ब्लॉग में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, मैं आ फाइनली खेत में, और ना संगवारी हो दिखात हूँ आप मन ला, माँ पापा आए हवे होती खेत में। और ना संगवारी हो, ये देखो इतनी बड़ धनिया पूरा फूल गई हवे, ओमे बोआए रहिस हे, एमे धोत रहिस हे। तो संगवारी हो, पूरा ना धनिया बोआए रहिस हे में, तो ना जेन धनिया फूल गए हे ना, तेन धनिया ना लेगे बर आए हवन, बचे रहिस तेन वाले ना। तो ना एला लेगहूँ एक दू बोझा, एला शायद अभी नहीं लेगना है। ओमे के ला माँ खनत हवे दीदी के फूले फूले ला, तोला ना लेगहूँ अभी मेहा घर, घर के उखरे बर आए हवो। अउ ओती बर पापा ना छटका खूंटा मन ला गड़ियात हवे। अउ ओती बर माँ खनत हवे। ओ कतेकन बचे माँ? देखो काटना काटना है। देख खना धनिया वाला। ओमे पूरा खना गे हे? ओमे के खना गे हे, एकदम सर बढ़िया दिखत हे। बीजा बढ़िया। अइहा वाले देसी धनिया डाल के पिसात बनही का? धुनी बीजा बनही। बीजा बनही, पिसात। नहीं बने का, बीजा कच्चा हे अभी, बने। चटनी पीसबे बीजा धनिया का। एकरे? ओकरे बर पीस देबे। हाँ, देखा। बीजा नहीं बने, खाद भर बर बनही। ये देखो, पूरा काम चलत हे। एकदम हरियर हरियर धनिया मन ला निकालना चाहिए। ये दे मन छोटे छोटे मन ला। नहीं ज्योति, अभी में के लेके लेके खाबो, काय होही खाए में। तब तो बढ़िया बनही, तो पाइप मन ला हटारे लगही, खूंद डरही पूरा। तो पापा झटका ल बंद कर लेन, तब ये नहीं कर दे। वाह, बतातिस नहीं वो, मैं जानबे नहीं करूँ कुछ। पापा ला तो आए कि कमा जानत नहीं रहे ना माँ। आई जाना था तो। तो चलो, थोड़ा से काम करी थे संगवारी हो, ब्लॉग में बने रहो आप मन। देखो, इतना फर के धनिया छोटे वाली मन ह, फुलहा धनिया मन ह। तो संगवारी हो, मैं भी आ हूँ खेत ले, एकदम ज़्यादा गर्मी हे और एकदम घाम उगे, एकेच कनिक में अब्बड़ घाम उगे, वो भी बादर ढाके रहिसे। एती बार काम चलत हे। एक ठो ऑर्डर में चल रहे हो। बन के चल देनी, अभी दो ठन अउ बनत हे। तो जेन दिखी तेला धर के लेके मांग। ये नहीं लेके धर के धनिया ला जोर दे में खोइला करके भाजी रांधी एकरे। अब ये देख कैसे काम करत हे ना। अभी मोबाइल ला कचार डरे रहो, मोबाइल ला कचार डरे रहो, तब बनिया के गोलू रही तब बच गए। नहीं तो बोले एकदम गारी दे रही थी से यहाँ। अब ये देखो, ये वाले एक ठो बनत हे अउ एक ठो नोद हेवे, अउ एक ठो संगवारी हो बन के, अउ मतलब वो ह ना चल दे हेवे, वो बना हेवे तेन ह, अउ दू ठन बनत ऑर्डर में, अउ जेन लऊ बनवाना हे तेन ऑर्डर करहूँ, है ना गोलू? गोलू के नंबर ला डाल दूँ मैं, फोन लगाही तहने, हैं? मैसेज करना तहने, बन जी ऑटोमेटिक। नहीं, मतलब, ये बनाही भाई ये मन हा, लेकिन बन जही कहा थे। तो चीरो बोरत रखे भी होता, पूरा घर के पूरा सत्यानाश कर दे। अउ अभी ना दू ठन अउ बनी ना गोलू, अभी दू ठन अउ बनी संगवारी हो। तो चलो बने रहो ब्लॉग में। हाँ, एती ना देखो पापा ना इहाँ निकालत हवे रे। से बेंजो में इहाँ लगे, काय कथे एला? बटन पट्टी। बटन पट्टी हरे हे। पूरा पेंट करे तेन एक नंबर दिखे। सीधा झिक ना पापा। ओला भी इसने निकालन भात, वहाँ चीर दीस। वो निकाल ली। अच्छी आई नहीं हो। मैं ऐसे सोझे निकाल देथे एक एक, हाँ। ऐसे चल के थे। अब भाई, अब कालो के ऊपर बचा ना गया, अपना ना। देख नहीं, ठीक है, भात खाओ, चावल। पापा, खाना, खाना जुड़ा जी, रोटी गरम कर रहे हो। ऐसे माटी के ऊपर बरसात साल का। माटी देख बरसात है? कौन सा है? ऐसे, ऐसे ही है। एक नंबर निकले। अपना में चाबी अभी भी बड़े मन काम करते छेवे। चौकी मत बीच में। साले। निकल गई। अच्छा चाबी है, ठीक है। एक नंबर लगी है। ये जोन है नहीं। ए वाले बटन पट्टी हा, ओ वाले बेंजो घरे, ए वाले बटन पट्टी हा, ए वाले बेंजो घरे। पूरा बन ली ना संगवारी हो, तो एक ठो अउ ब्लॉग बनाहूँ, ताकि फाइनली बनही ना एक नंबर, तेखर बर अलग से। ये साले है रखे का। वहाँ रचा दिस हा दिन करिया। पोसा जी हो, ये दे। कामे आ रहे हो, कैसे हो गया? इमे कामे के काजम भी तो अंगठी के तो आए। वो निकल जाही वहाँ। कैसे हो गए? निकल जाही, निकल। ये देखिए, ये देखिए। मोबाइल हल्का सीधा सीधा हवे, ठीक है? सेम बनही। अब गुरुजी खा जा। सीधा हवे। ये लगभग एमन दोनों सेम दिखे, सेम आवाज। संगवारी हो, फोन में बात करूँ इखर मन से। आई पासवर्ड ला बता ना, पासवर्ड ला। आओ बता। इकर दोनों झन के आँखी के नहीं, एक ही खुल जाथे पासवर्ड मोबाइल के। हम इखर पासवर्ड डला है, लेकिन गोलू के आँखी में घलो खुल जाथे। दोनों झन के आँखी सेम ही। काय कहिथे था? Face ID. हाँ, फेस है, फेस लॉक वाले हैं। फेस जुड़ा दे साले। एक दूसरे के में खुल जाथे इखर मन की। हाँ, और आवाज भी सेम, शकल बस एक डिफरेंट है। कैसे? देना। रोटी में भी है, रोटी खा के लो। मैं रोटी बताओ, मैं कुछ खात खात बना तो हंसिका कैसे कहते, कहीं खाते खात बना वीडियो से गए। हाँ, बस संगवारी एक झन हंसिका आंगा। अभी ब्लॉगर है संगवारी, ओकरो चैनल है, जाके लाइक कर सब्सक्राइब कर दो बाबा। कर दूँ मस्त। तो चलो, मैं ना नहाहूँ, अगर नहाहूँ, तो आप मन बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, इखर मन के ना बेंजो काम चलते हवे। और इसी वाला संगवारी हो, पापा ना दोपहर के आ रहिस ना, तो कुछ खाए के ला हे, तो आप मन ला मैं दिखात हूँ काय खाए के ला हे तेन ला। तो अभी ना ओही ला खाबो हमन ह। तो देखो संगवारी हो, जलेबी ला रहिस पापा ना, तो अभी सबो झन ला दूहूँ और मैं भी खाहूँ। तो दिखात हूँ, चलो, ए दे, ये बारी खाने के काम चलत, ए ले, ले, निकाल के दे एक एक ठन। ए मन दिन भर कमा संगवारी हो, तेखर सेती घर बर लाए हवे। आय? हाँ। राष्ट्रीय मिठाई हरे जलेबी। हाँ। नहीं जाना मैं यहाँ। का बड़ा निकला चीरा। पापा बिल दे ना, पापा बिल दे। चलो, चला दे। अब आज से काम कर ला, टीवी ले माँ बैठे हैं। सबो झन ला दे दे, एक ठन। त लास्ट में बोला। दे दे ना। अब इखर मन के काम ना संगवारी हो, देखो चलते हवे ए दे। शाम हो गए ना, दोनों झन नहाए नहीं है, एकदम इंटरेस्टिंग बात। हाँ। ना कल कैसे अगर बताऊँ चीज ने। चार घाव खा रहे, नहाए नहीं दे, मामा ने दूंगी। तीन घाव। पाँच घाव। पाँच घाव। लल्ली, लल्ली के बांटा। मैं नहीं खाऊं, लेके ए दे। ए तर बांटा, अतकी चले दी, कोलो दी जाए, नहीं जाना। ए लाख के बांटा। दे, ए मोर बांटा। नहीं, दे दे। हंसी आ रही हो। ले जा। ए, ले ले। फिर इसमें का रखथू, जलेबी जात ला जुड़ाथे, बने लगे। बढ़िया लगथे, ठंडी ठंडी। दे, अब मैं खाऊं। अतका मोर बांटा का? दीस तो है, गोलू ना गोलू। पापा ने दोपहर का 40 रुपया का आधा किलो, 80 रुपया किलो रथे ना एखर? 40 तो पाव रथे। पाव रथे, पाव। पाव। अरे, पता नहीं मरता। कैसे जाने उसको कुछ अरन मलाई देख के? 20 रुपया किलो साथ रथे। पापा आए तो दोपहर में आए। जलेबी। नहीं आ? तो चलो, बने रहो। खा लेथन मस्त जलेबी। तो संगवारी हो, अभी हो गए शाम के टाइम, तो मैं बनात हवो खाना। इती बर देखो, आगी जला हवो। इती बर ये सब तिरिया देथे। और मैं संगवारी हो, मैं बनात हवो स्पेशल। का स्पेशल बनात हो, तेला आप मन ल चलो दिखात हवो। तो इधर देखो, भात ह बन गे। इती बर भात बना रहा हूँ वहीं दे, और बनत हेवे कांदा के पकवा बनात हूँ संगवारी हो। इती बर देखो ये दे, ये हरे केवट कांदा, जो कि ना एला भी उबाले हूँ और नीचे हवो। और है ना, मैं अभी ना पकवा बनाहूँ मस्त से एक नंबर। और इती बर दूध भी हेवे, एक नंबर डालहूँ एक गिलास मस्त। तो ना अभी एकरे बनाहूँ पकवा। तो चलो अपन ब्लॉग में बनो, बने के बाद दिखा संगवारी कैसे दिखथे तेला। कौन कौन ला पकवा पसंद है कांदा के, तो बताओ कमेंट करके आप मन ह। तो संगवारी हो, फाइनली ना मैं पकवा बनात रहूँ, तेन बन गे। तो चलो आप मन ला मैं ना दिखात हूँ कैसे टाइप से बने हे तेन ह। और ए देखो संगवारी हो, एक नंबर दिखत ना, जो ना करिया करिया दिखत ना, इलायची लवांग हरे मस्त डाले हूँ पीस के। देखो, थोड़ा पनियर हो गए, पर अच्छा है संगवारी हो, एक नंबर। इसे बनात हूँ मस्त, दूध वगैरह डारे हूँ। और इती बना संगवारी हो, मैं बनात हूँ अब रोटी। देखो, पिसान साने हूँ पूरा ना, पूरा तैयारी हो गई हवे। तो चलो संगवारी हो, रोटी बनात हन। तो आज की वीडियो ना अतने तक रखते हैं, छोटे से हवे। वीडियो कैसे लगी तो कमेंट करके जरूर बताओ। वीडियो अच्छी लगी लाइक शेयर कर दो, चैनल में नए तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। तो चलो अब एक अच्छा वीडियो के साथ मिलते हैं, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय बाय, राधे राधे।